तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो ला करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर टीजर के बारे में बात करबो, वो पिक्चर के नाम है टीना टप्पर। जो कोन है एकर हीरो? हीरो तुमला बता देवत हन संगवारी यार, वो हीरो के नाम है अमलेश नागेश और एशा घोष हीरोइन हरे और एकर डायरेक्टर है प्रणव झा, जो एक बेहतरीन डायरेक्टर है, बहुत बड़े डायरेक्टर है छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में। तो बोल सकते हैं कि पिक्चर हा ठीक ठाक बने ही होइबे, बट मोला एमे कुछ कुछ मिस्टेक लगत है, मोला मैं लास्ट लास्ट में बताए के कोशिश करूँ। सबसे पहले तो एकर टीजर के रिव्यू करथन भाई। एकर फर्स्ट टीजर ही आया है, ट्रेलर है तो नहीं आया है संगवारी, तो अपन टीजर के बारे में बात करथन। तो पूरा टीजर ना पूरा लव स्टोरी के बेस में हेबे, मतलब पूरा फिल्म में ना सिर्फ लव स्टोरी हेबे। कहीं पे अपन ला शायद से मोला नहीं लगत है कि एक्शन देखे ला मिली, जो बहुत बड़े एक्शन है, मतलब छोटकुन मोटकुन वाला एक्शन वैक्शन, ऐसे कॉमेडी टाइप के एक्शन शायद देखे ला मिली। और ये पिक्चर में एशा घोष हर शायद से टीआई के बेटी है, और ये जो अपना अमलेश नागेश है, ओकर नाम, जो 10वीं के टॉपर हरे, ओकर नाम का है नहीं पता है, बट हीरोइन के नाम पिक्चर में रही, ओकर सिर्फ टीना रही। तो वही आईएएस की बेटी टीना, देख दाख के छीना, ऐसने कुछ डायलॉग हरे यार, जो मोला मतलब उतना ज़्यादा कुछ इम्प्रेस नहीं करिस मोला तो यार। सिंपल दे, सब कुछ एकदम नॉर्मल लगत है। ऐसे लगत है जैसे ले शुरू होगे मया के कहानी के ना बे, ये हर मतलब कुछ पिक्चर के आधा पार्ट ला काट करके यहाँ डाल दे टाइप के मोला लगत है। तो पिक्चर में हीरोइन हा मतलब ठीक ठाक है, अपन पूरा दे है 100%, तो मतलब काम तो बढ़िया ही करे हीरोइन हा। और अमलेश नागेश के एक्टिंग घला बढ़िया च रथे यार। लव स्टोरी और कॉमेडी में तो तगड़ा च एकदम रथे भाई। मतलब वो एक्शन में भी मतलब ठीक ठाक कर लेथे अमलेश हा। बट एमे मोला कुछ यार एकदम कुछ ज़्यादा ही एक्साइटेड नहीं है भाई ये पिक्चर ला देखे ला। वही सब कुछ एकदम नॉर्मल नॉर्मल लगत है यार। तो यहाँ तक टीजर ला मैं देखे तो मोला लगिस कि एमे सिर्फ लव स्टोरी और कॉमेडी च हे पूरा पिक्चर में। और एक वो वाला कॉमेडी है, कॉमेडियन आगे, पता नहीं एकर का नाम है, नहीं जानत हन, बट ये कॉमेडी मस्त करथे। बट एकर ना कुछ नया टाइप का कॉमेडी एमन जोड़े के प्रयास कर रही ना तो बढ़िया है भाई। वही पुराना पुराना टाइप के कॉमेडी हर पुराने एक्टर के साथ ठीक नहीं लगे, थोड़ा सा नया जोड़े के ट्राई करना चाहिए। और पूरा स्टोरी अपन देखें तो बढ़िया है पिक्चर हा, मतलब अपन 1 घंटा टाइम वेस्ट ऐसे कर सकथन, बट यहाँ तक भी एकदम सब ठीक ठाक है। बट अब आवत हन मुद्दे वाली बात में बे, तो अमलेश नागेश के भाई यार दो पिक्चर एक साथ क्लैश करत है, ये है भाई यार बहुत बड़ी गलती अमलेश नागेश के। भाई ये कैसे करत है, मोला एक चीज़ समझ नहीं आती भाई। यार अमलेश नागेश इतना टैलेंटेड है भाई, बंदा माइंड वाला है, फिर भी यार अपन दोनों पिक्चर ला एक ही साथ क्लैश कर दिस, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 और टीना टप्पर ला 20 दिसंबर के एक ही साथ। यार मतलब कुछ तो अमलेश नागेश ला सोचना रहिस ना कि भाई अगर मैं एक साथ करत हूँ ना, एक ठक पिक्चर तो लॉस होना तय है, कन्फर्म है भाई। अमलेश नागेश हरस यार, तैं अतना बड़े सुपरस्टार बने हस भाई, बट तोला अतना ही भाई दिमाग उमाग नहीं है का? मोर दोनों पिक्चर एक साथ क्लैश करी तो एक ठक पिक्चर लॉस होना, फ्लॉप होना तय है भाई। भाई घाटा और नुकसान ना अमलेश नागेश तोरेच हरे भाई। पता नहीं यार अमलेश नागेश का सोचिस, का सोच समझ के भाई पिक्चर ला एक ही साथ 20 दिसंबर के एमन लॉन्च करत हे। तो यहाँ पर अमलेश नागेश ला कुछ सोचना उचना तो रहिस भाई। अब एक ठक पिक्चर लॉस और फ्लॉप होही ना, तब अमलेश नागेश ला भी समझ आही कि यार नहीं भाई, बंदा कोई सा भी सुपरस्टार कोई ना हो ना, अबे कतको बड़े सुपरस्टार हो जाए, बट पिक्चर ना अपन ला सोच समझ के रिलीज करना है भाई। ये सलमान खान, शाहरुख खान, ये मन भाई यार सोच समझ के पिक्चर टीजर मतलब ये ला अपन रिलीज करते हैं, कई बड़े पिक्चर के साथ क्लैश नहीं हो जाए। और यहाँ तो नहीं, अमलेश नागेश खुदे के पिक्चर के साथ क्लैश करत है संगवारी। तो ये यार बहुत गलत चीज़ है, अमलेश नागेश ला ना सोचना चाहिए। काबर कि भाई यार हम सिर्फ ओकरे बर बोलत हन, अब हमर बर नहीं बोलत हन कि हमन ला कुछ भाई मिल जाही, नहीं यार, अमलेश नागेश के ही भलाई होही। मानता हूँ सुपरस्टार हरे यार, बट ऐसे नो है ना बे कि और दोनों के दोनों पिक्चर ना सिर्फ लव स्टोरी बेसिस पे बे, कतई पिक्चर अलग टॉपिक या एक्शन वैक्शन तो नहीं है, दोनों के दोनों पिक्चर सिर्फ लव स्टोरी के बेस में बने हैं। तो एला अमलेश नागेश ला सोचना है संगवारी। तो आज के वीडियो में आप सबसे मतलब अतकी बताना रहिस। तो अगर मोर वीडियो अच्छा उच्छा लगिस तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो और अपन एक दोस्त के साथ कोशिश करो कि शेयर करो बे। तो चलो संगवारी, दूसरे वीडियो में फटाफट मिलबो गा। तो तब तक के लिए बाय बाय, टाटा, टेक केयर, जय जोहार संगवारी।